सवार एले शेरा वाली माई दुनिया जहान सब करे छे पूजाई। हाँ शेर पे सवार एले शेरा वाली माई दुनिया जहान सब करे छे पूजाई। शेरा वाली मैया ला चुनरी मंगाई दियो ना यो पिया यो दुर्गा माई से भेंट कराई दियो ना यो पिया यो दशमी के मेला में घुमाई दियो ना यो पिया यो दुर्गा माई से भेंट कराई दियो ना। शेरा वाली मैया के अइबर चढ़े पे हम लाले लाले चुनरी मोहनी मूर्तिया मोर मैया लगे छे बड़ा सुनरी। शेरा वाली मैया के अइबर चढ़े पे हम लाले लाले चुनरी मोहनी मूर्तिया मोर मैया लगे है बड़ा सुनरी। मैया के सजल दुआरिया घुमाई दियो ना यो पिया यो मैया के दर्शन कराई दियो ना यो पिया यो दशमी के मेला में घुमाई दियो ना। ऐसा हो राजा हो दशमी के मेला में घुमाई रिकॉर्डिंग बाय यादव स्टूडियो जनकपुर धाम। डीजे माही संगे मैया के फलावा चढ़ेबै जोता वाली मैया के सातो बहिनिया के घर ही बोलेबै और विजैया के संगे मैया के फलावा चढ़ेबै जोता वाली मैया के सातो बहिनिया के घर ही बोलेबै। और सिंगर इशिका ललित के बुलाई दियो ना यो पिया यो दशमी के